सुंदर पवित्र अवसर के लगिन, इस समय के लगिन। प्रभु महान और सबसे ऊंचा परमेश्वर, वही लगिन थोड़ा कालो की लेट नाइट हुआ थे तो नींद झपझप झपझप आवत रही। हालेलुया। ठाड़ा के सुना फूल अच्छा से सुने पर प्रभु के वचन। मोर प्रिय भाई बहन, आज मैं इस वचन के प्रकट करे चाहो ना कि परमेश्वर रावरे प्रत्येक जन के कुछ बनाए चुई है। हालेलुया। आज रावरे मन पहले जैसे नखा, जिस तरह हमारे प्रभु के जाने से पहले रही, उस तरह हमारे जीवन अब उस तरह रखे, हमारे कुछ बन चुई। हालेलुया। उस लड़की के गवाही जो पिछले दिनों में प्रभु के कभी जैन नहीं रहे, शायद उनका जीवन किस तरह रहे, लेकिन अब जब प्रभु के जना थे तो प्रिय भाई बहन छोटी सी छोटी बातों में डिपेंड करेला। हालेलुया। अकेलेपन में, क्लास में, रूम में, किसी भी स्थिति पर वो प्रार्थना करा थे, परमेश्वर कर प्रार्थना के सुना थे। हालेलुया। वाकई में मसीह प्रभु यीशु ख्रिस्त जो अपने जीवन क्रूस के रूप में देवाल पीछे, प्रिय भाई बहन, बाइबल बताएला कि प्रिय भाई बहन, ईश्वर के वचन कहेला कि प्रिय भाई बहन, हमार शुद्धिकरण के लगिन, हमार पाप से उद्धार के लगिन, हमार मोक्ष के लगिन, परमेश्वर पुत्र होए के लगिन, पुत्री होए के लगिन। परमेश्वर तो अपनी स्वरूप में बनाए रहे हमरे मन के, लेकिन मनुष्य जो है कि अपनी मनमानी से, अपनी इच्छा से गुनाह और अपराध करके अपराधी और गुनहगार बन चुक रहे। हालेलुया। प्रिय भाई बहन, जिस प्रकार की इस दीवार के पीछे का चला थे, भीतरी का है के है मुझे मालूम न खे, उसी तरह उस दीवार के उस पार के आदमी भी हमरे के देखे के नहीं पारी। उसी तरह पाप के ताकत जो है कि ईश्वर और हमार बीच में एक दीवार बन के खड़ा हुई जा रहे। हालेलुया। प्रिय भाई बहन, जिससे कि प्रिय भाई बहन मनुष्य ईश्वर तक पहुंचे के नहीं पारत रहे, परमेश्वर तक आबा पिता कहीं करके बोला के नहीं पारत रहे, वो प्रार्थना करे के नहीं पारी, क्योंकि प्रिय भाई बहन पाप जो है कि हमरे के और पिता परमेश्वर के दियो के हमरे के छेक के रख रहे। हालेलुया। लेकिन बाइबल कहेला, हमरे यदि देखा एफएसी प्रिय भाई बहन 2 अध्याय के और 16 से लेकर के यदि हमरे मन पढ़ा 19 पद तक, तो यह लिखल जल कि यीशु मसीह जो क्रूस पे अपनी जीवन दिलक, उकर फायदा का होला। हालेलुया। और जो यीशु के उस क्रूस के मृत्यु के विश्वास करेला और उकर जीवन में कितनी बड़ी आशीष बन गेलक। आज पहले जिस तरह रौरे रही उस तरह आज ना की प्रिय भाई बहन, इस बात के मैं बताए चाहो ना, आज प्रत्येक भाई बहन जिस प्रकार हमारी जिंदगी पहले प्रभु के जाने से पहले रहे, आज हमार पहचान, हमार नाम, हमार कुछ और रहे, हमरे कुछ और बन चुई थी। हालेलुया। प्रिय भाई बहन, लेकिन आज सारी बातें के मैं रौरी के बीच में कुछ समय खुलासा करे चाहो ना, यह लिखल जल एफिसी 2 अध्याय के 16 से लेकर, और क्रूस पर बैर को नाश करके इसके द्वारा दोनों को एक देह बनाकर परमेश्वर से मिलाया। हालेलुया। बाइबल कहन हमार बैरी जो रहे शैतान, जो बैरी रहे पाप, हमार बैरी रहे अधर्म अपराध, परमेश्वर क्रूस के रूप में चढ़ने के बाद और उकर ब्लड के द्वारा प्रिय भाई बहन शुद्ध होए के बाद, प्रिय भाई बहन व्यवस्था कहल, बाइबल कहल, प्रिय भाई बहन व्यवस्था में लिखल है कि प्रिय भाई बहन जो वचन कहेला कि प्रिय भाई बहन इस पाप के धोए के लगे लहू के जरूरत रहे और वो लहू रहे पवित्र और शुद्ध लहू जरूरत है, जिससे कि मनुष्य शुद्ध है परी पवित्र है परी। वही लगे परमेश्वर अपनी लोता पुत्र के जगत में भेजलक और मोर प्रिय भाई बहन हमार शुद्ध हो से लगिन बाइबल कहे परमेश्वर जो है कि हमार बैरी जो रहे पाप, हमार बैरी जो रहे अधर्म, बैरी जो रहे अपवित्रता, उके क्रूस के माध्यम से समाप्त करलक। हालेलुया। 17 कहे उसने आकर तुम्हें जो दूर थे और उन्हें जो निकट थे दोनों को मिलाप का सुसमाचार सुनाया, क्योंकि उसी के द्वारा हम दोनों की एक आत्मा में पिता के साथ पहुंच और पहुंच होती है, कहल बाइबल। हालेलुया। वही प्रभु के कारण, वही मसीह के कारण, यीशु के लहू के कारण, पवित्र नजरित यीशु मसीह के ब्लड के कारण प्रिय भाई बहन हमरे मन परमेश्वर से मेल मिलाप होइल, एक होइला और प्रिय भाई बहन हमरे मन पिता परमेश्वर से जुड़े पाई। हालेलुया। आई सब मन गवाही मन देत ही रौरी मन प्रत्येक जन दुख सुख में प्रिय भाई बहन मैं बताए चाहो ना, इस संसार जो है कि शैतान के बस में आहे और शैतान इस संसार के राजा बन बैठे इस समय प्रिय भाई बहन, और उके परमेश्वर नष्ट करी समय आवा थे, लेकिन अब शैतान इस राज्य के अधिकारी है। कैसे लगी तो प्रभु यीशु मसीह के भी कहेला, यदि तुम के प्रणाम करबे, मोर उपासना आराधना करबे तो तुम इस पृथ्वी के राजा बनबे। हालेलुया। धन संपत्ति सोना रूपा हीरा चांदी सब कुछ के यीशु मसीह के देखो अलग नाम शोहरत वैभव सब कुछ के यीशु मसीह के देखा लग जब फास्टिंग रहे 40 दिन 40 रात्रि, और शैतान देखाएला क्यों देखा इस बात के, इसलिए कि यीशु मसीह के आवे के मकसद रहे क्रूस के रूप में अपनी जीवन देना। हालेलुया। इस बात की यीशु मसीह के बेखूबी मालूम है शुरू से और शैतान के भी मालूम है इस बात के कि शैतान के सारे काम के नष्ट करी। वही लगिन प्रभु यीशु मसीह इस जगत में मनुष्य रूप लेकर के आए। हालेलुया। इस बात के शैतान के बेखूबी से मालूम है से, लेकिन शैतान यीशु के पास से पहुंच करके, प्रिय भाई बहन, उकर उस योजना के, परमेश्वर के योजना के भंग करे के लगे। प्रिय भाई बहन, यीशु मसीह जो दुख उठा के जाते, जो क्लेश उठा के जाते, जो सामना करे जाते, 5000 रोटी, इस समय हमने सुना तरी 5000 आदमी के, प्रिय भाई बहन, परमेश्वर पुत्र यीशु मसीह रोटी खिया लग। मगर प्रिय भाई बहन, वक्त आवी कुछ वही आदमी बनी एकर विरोधी बन करके, प्रिय भाई बहन, उकर पर पथरावा करवाए। हालेलुया। जो चंगे पाने वाला, शुद्ध होने वाला, आशीष पाने वाला, करुणा पाने वाले, सो भी कर एगेंस्ट में काम करे के लग। इस बात की मसीह के प्रभु के मालूम है। हालेलुया। प्रिय भाई बहन, एक सेवा है और सेवा के विपरीत, प्रिय भाई बहन, मन के यीशु मसीह के विरोधी और दुश्मन बनवा, इस बात की मसीह के मालूम है। और शैतान कहली, इतनी झमेला में क्यों जाती? हालेलुया। मैं जाना तो परमेश्वर तो के इस पृथ्वी को उद्धार के, मनुष्य को उद्धार के लेकिन भेज है, लेकिन और एक ऑप्शन तो लगिन मौजूद है और वो है कि यदि तो मोर उपासना करबे और ईश्वर के इच्छा के भंग करबे। हालेलुया। ईश्वर के योजना के अगर तोड़बे तो परमेश्वर के ये शैतान कहेला कि तो राजा बनबे, इस पृथ्वी में हर चीज तोर लगिन मौजूद रही। हालेलुया। किसी चीज का टेंशन नहीं रही। लेकिन यीशु मसीह कहे, हे शैतान, मोर सामने से दूर हुई है। हालेलुया। कहेला, परमेश्वर पिता परमेश्वर के सिवा और के उपासना नहीं करे है। हालेलुया। शैतान कब तक हमार साथ दे? दुष्ट कब तक हमार साथ दे? बंदूक कब तक हमार साथ दे? पिस्टल कब तक हमार साथ दे? तलवार कब तक हमार साथ दे? संगठन कब तक हमार साथ दे? लाठी कब तक हमार साथ दे? इस बात के प्रभु के मालूम है और हर हर, हर एक व्यक्ति के मालूम हो चाहिए और के मौके हमरे मन के भी। हालेलुया। प्रिय भाई बहन, जो भी इस पृथ्वी के चीज है, सोना, रूपा, हीरा, चांदी, घास, द्वार, माटी, सब कुछ कुछ समय के लिए, कुछ पल के लिए। आइज हो सके हमरे के आनंद दे, आइज हो सके बड़ी खुशी लगा थे, प्रिय भाई बहन, मगर ई कुछ समय के लगे नहीं कि अल्प समय के लगे नहीं। हालेलुया। वही बात की यीशु मसीह जानेला और शैतान के कहेला कि ईश्वर के सिवा दूसरा के उपासना करे नहीं जा सकी। हालेलुया। शैतान निकल जाए। हालेलुया। प्रिय भाई बहन, वही क्रूस, वही लहू, वही प्रभु के लहू बहना, प्रिय भाई बहन, हर एक व्यक्ति के जो के विश्वास कर पाए, उमन के परमेश्वर से मिले, पिता से मिले, ईश्वर से मिले, जो हमरे पहले पाप के कारण ईश्वर से दूर रही। ब्लड यीशु मसीह के द्वारा, प्रिय भाई बहन, उस दीवार के तोड़ल गेलक। उस ब्लड से रौरे के मौके धोल गेलक। हमारे अधर्म, हमारे पाप, हमारे बुराई के प्रभु धोई के शुद्ध कर लग। आज जितना भी खड़ा ही है, मौजूद है और परमेश्वर के वचन का हमरे के ईश्वर से मिलाए दिलक। हालेलुया। और अब रौरे के हार है कि प्रिय भाई बहन, यहाँ जो मौजूद है, आज प्रत्येक व्यक्ति कि मैं बताए चाहो ना, रौरे मन कौन मनुष्य है कि आज। हालेलुया। आज रौरे के जाने का आवश्यकता है। प्रिय भाई बहन, जितना जन प्रेयर में आवा थी, जितने जन प्रार्थना करा थी, जितना जन यीशु प्रभु के प्रभु कह के स्वीकार करा थी, यीशु के प्रभु कह के रौरे और विश्वास करा थी, परमेश्वर के वचन कहे रौरे के हरेगी। हालेलुया। यह लिखल जल इस समय 19 पद के कोई भी पढ़ा। इसलिए तुम अब विदेशी और मुसाफिर नहीं रहे। अब विदेशी और मुसाफिर नहीं रहे। हालेलुया। हालेलुया। परंतु पवित्र क्रिश्चियन लोगों आदमी की मन विनती करते हैं, हमने ठीक है, हो जाएगा। अब तुम नहीं रहे, तुम खुद एक प्रभु के आदमी बन चुके हो। हालेलुया। तुम एक मसीह की व्यक्ति बन चुके हो। अब जरूर चाहिए कि तोहरे मन के पास से दूसरा अभी विनती करूंगा कि नहीं। हालेलुया। क्योंकि पहले हमरे मन विदेशी और मुसाफिर रही, तभी जाकर के दूसरों चीन हमरे मन प्रार्थना करवा के लेकिन भी जात रही। लेकिन जब से हमरे प्रार्थना में आई, यीशु में आई, प्रभु में आई, हालेलुया, बाइबल के वचन कहा थी कि हमरे अब मुसाफिर और विदेशी ना लगी। हालेलुया। हमरे मन मुसाफिर मतलब जो भटकने वाले, घूमने वाले, आई हियाँ घर, कल हुआ घर, कल हुआ उठा के तीसरा जगह में, कल हियाँ बॉम्बे, दिल्ली, गुजरात में, कहाँ जहाँ। हालेलुया। जो मुसाफिर आदमी, विदेशी आदमी, परदेशी आदमी। हालेलुया। पहले रही हमरे मन मुसाफिर, भटकने वाले। हालेलुया। हुआ कहला कि का बढ़िया अथी करे, हुआ कहला कि का बढ़िया ताबीज दे, हुआ कहला बड़े बढ़िया फूक दे। हालेलुया। हुआ कहला बड़े बढ़िया अथी मंत्र मारे। हमारे मुसाफिर रही। हालेलुया। कभी यहाँ आई नहीं विश्वास कर ली, कभी हुआ विश्वास कर ली, कभी हुआ विश्वास कर ली, कभी हुआ स्थिर हो ली। हालेलुया। लेकिन अब हमारे मन मुसाफिर ना लगे, अब स्थायी प्रभु में रही अली। हालेलुया। और दूसरी बात, प्रिय भाई बहन, हमारे विदेशी अब नखी, प्रभु में विदेशी नखी। हालेलुया। अब ईश्वर के आदमी बन चुकी। हालेलुया। ईश्वर हमार प्रभु बन चुके है, हमरे प्रभु कर बन चुके। हमरे अब परमेश्वर के दृष्टि में विदेशी ना लगी, अलग ना लगी। अन्य जाति हमरे कमान कहिल जो प्रभु के नहीं जानेला, ओके अन्य जाति कहिल हमरे। हालेलुया। हर क्रिश्चियन आदमी अन्य जाति के मिल सके जो प्रभु के विश्वास नहीं करेला, उमन के अन्य जाति कहिल। लेकिन अब जब प्रभु के जैन ही तो प्रिय भाई बहन, परमेश्वर कहला हमरे विदेशी ना लगी। हालेलुया। अन्य जाति ना लगी। इस समय हमरे परमेश्वर के जितना भी यहाँ खड़ा हा, मौजूद हा, प्रिय भाई बहन, जितना भी सोचत रहा कि मोर प्रार्थना प्रभु सुनी कि नहीं सुनी, परमेश्वर क्या मोर लगिन इतना आशीष करी क्या, परमेश्वर मोर साथ में आहे कि ना के, जितनी आदमी के सवाल है, परमेश्वर मोर जीवन में आशीष करी क्या, मोर परिवार के सामने, मोर घर के बने, मोर जिंदगी बने, मोर गाड़ी मोटर बने, मोर परिवार के हर आवश्यकता के बने, मोर बीमारी के दूर करी, मोर जीवन के दुख करी, दुख के दूर करी क्या, मोर लगिन अपनो सा मोके प्रभु का आशीष करी, जो बहुत सारे आदमी सवाल करीला, परमेश्वर कह अब तुम विदेशी और मुसाफिर नहीं हो। हालेलुया। क्योंकि लहू यीशु के हमरे के परमेश्वर के संतान बनाई चुकी है। हालेलुया। बाइबल कहे अब मुसाफिर नहीं रहे, परंतु पवित्र लोगों के संगी, पवित्र लोगों के संगी, स्वदेशी और परमेश्वर के घराने के हो गए। हालेलुया। हालेलुया। प्रिय बाइबल, बाइबल कहे परंतु पवित्र लोगों के संगी, बुझाती पवित्र आदमी मन के फ्रेंड्स हुई जाही, संगी हुई जाती, सहकर्मी हुई जाही। हालेलुया, हालेलुया। प्रिय भाई बहन, एक परमेश्वर के पवित्र आदमी मन के हमरे मन एक एक साथी बन चुके, हमरे एक आदमी बन चुकी, सामने लाइन में खड़े होने वाले। हालेलुया। आगे बैठने वाले, प्रिय भाई बहन, आगे रहने वाले पवित्र आदमी, अच्छा आदमी, भला आदमी, ईश्वर के आदमी मन के बीच में से एक हमरे भी बन चुकी है नजरीत यीशु मसीह के लहू के कारण। हालेलुया। प्रिय भाई बहन, ओहे लगी रहे जैन रखा इस बात के और हमेशा से अपने जीवन में स्मरण रखा कि हमरे मन कोई छोटी मोटी और कमजोर और दुर्बल और लाचार बेबस व्यक्ति ना लगी, मगर प्रिय भाई बहन, हमरे परमेश्वर के चुने हुए और पवित्र लोग में से है कि और बाइबल के वचन कहे स्वदेशी है कि प्रिय भाई बहन, ईश्वर के राज्य के एक आदमी बन चुकी इस समय, स्वर्ग राज्य के एक अधिकारी बन चुकी। प्रिय भाई बहन, जाने जरूरी है और प्रत्येक मन के जितना चाहिए प्रभु के सम्मुख में आही, प्रिय भाई बहन, परमेश्वर के वचन कहेला रौरे मन प्रत्येक व्यक्ति एक एक टू स्वर्ग राज्य के अधिकारी है कि। हालेलुया। तो हर निश्चिंता है कि प्रिय भाई बहन, तोरे स्वर्ग में जाता। हालेलुया। तोहर लगी स्वर्ग राज्य है, क्योंकि तोहर पापों के परमेश्वर माफ कर चुकी है। बाइबल कल जितनों ने यीशु मसीह को प्रभु करके ग्रहण किया है, प्रिय भाई बहन, उनके सारे पापों से माफ परमेश्वर कर जाए। हालेलुया। राउरी मोई समय आज के स्वर्ग राज्य के एक अधिकारी बन चुकी है। हालेलुया। नर्क गुड बाय हो चुकी है। प्रिय भाई बहन, ये सबसे बड़ा खुश खबर रौरी के जिंदगी के लगे, हमारे प्रत्येक के लगे, जो नर्क के दर्दनाक असहनीय क्लेश रहे, प्रिय भाई बहन, हमरे के भोगे के रहे और भयंकर, जो यीशु मसीह जो हमरे के उससे आजाद और पूरी तरह से चेंज कर दी है, स्वदेशी प्रभु बना जाए और परमेश्वर के घराने के हो गए हैं और हमरे मन ईश्वरीय घराने के आदमी बन चुकी। हालेलुया, हालेलुया। हाँ प्रिय भाई बहन, हमारे ईश्वरीय परिवार के एक सदस्य ही, ईश्वर के परिवार के एक पार्ट एक घर के। हालेलुया। प्रिय भाई बहन, हमारे मन ईश्वर के घराने कह के निश्चित हमरे मन के जब मालूम है, क्योंकि बाइबल का वचन कहेला, यहाँ हमरे अगर देखा गलाती में और गलाती 4 अध्याय के 7 पद लिखल जाए, इसलिए तू अब दास नहीं परंतु पुत्र है। हालेलुया। परमेश्वर के वचन कहे अब तो नौकर ना लगिस बल्कि बेटा है किस प्रभु के, परमेश्वर के बेटी है का। हालेलुया। तोरे अब पुत्र है का, दास ना लगा, नौकर ना लगा, गुलाम ना लगी अब हमरे। हालेलुया। हमरे परमेश्वर के पुत्र है। मोर प्रिय भाई बहन, मैं कही देख चाहो ना पूरी शक्ति के साथ में कि रौरे के किसी प्रकार की विपत्ति काबू करे के नहीं पड़ेला। हालेलुया। कोई डैन के शक्ति रौरे के छुआ के, रौरे के जीवन के, रौरे के बेटा के, रौरे के बेटी के, प्रिय भाई बहन, काबू करे का नहीं पड़ी। कोई भी शैतान, प्रेतात्मा, दुष्टात्मा के शक्ति काबू नहीं करे पड़ी। प्रिय भाई बहन, हाले में प्रिय भाई बहन, यहाँ से कुचिंडा साइड से है और प्रिय भाई बहन, एक भाई हमार आहे एक मंडली के और वो हमार वीडियो सबके ई हाले में प्रोग्राम बन होलक, वीडियो कर रहे और अपने फेसबुक में उगो छोड़ दिलक और फेसबुक के छोड़ दिलक तो उस ओकर फ्रेंड्स ही बा शायद फेसबुक में, तो मन फोन कर ले ओके मांगला कि ई जो प्रचारक है कटी हमर हेल्प करे के पड़ी। क्या क्या हेल्प ना कि मोर आबा जो है कि पागल हुई जाए। ना राती सुता थे, ना दिने सुता थे, 24 घंटा भागा थे, मारा थे, पीटा थे, घर द्वार पूरा अशांति बनाए के रखे, पूरा पगला हुई जाए। सब कुछ करने के बाद भी कोई समाधान नहीं हुई। हालेलुया। उस भाई मोके फोन करला कि मैं क्या नंबर दे दूँ। मैं कहलो, दे दे। हालेलुया। पूछ के, सारे विषय पूछ के मैं कहलो, नंबर दे दे। और मन फोन कर ले मोके। प्रिय भाई बहन, मैं और उस बुजुर्ग पिता के लगे जो पागला हुई जाए, चाबा थे आदमी मन के मारपीट करा थे, अगर बेटा बेटी मन लुका थे, पत्नी हर लुका थे, भयंकर परिस्थिति। हालेलुया। मैं आज तक नहीं देखो, अब तक भी नहीं देखो मन कैसे ना है या मन कैसे चेहरा के रह है। लेकिन प्रिय भाई बहन, जैसे फोन कर ला और मैं ओकर ले प्रार्थना कर लो, जो भी तेल में, पानी में, और प्रिय भाई बहन, मन के दे देवल गेला। हालेलुया। मैं संक्षिप्त में प्रार्थना कर लो, आदेश कर लो शैतान के कि निकल जा, ई घर अब ईश्वर के रह के। हालेलुया। प्रिय भाई बहन, दूसरा दिन बिहाने मोके फोन करबा कहलो। दूसरा दिन बिहाने फोन करला कि प्रिय भाई बहन, ओकर बाप हर अब शांत हुई जाए। हालेलुया। और मारपीट नहीं करा थे, गुल गंजन नहीं करा थे, भागा भागी नहीं करा थे, अब एक नॉर्मल इंसान सा बदल जाते। हालेलुया। प्रिय भाई बहन, इस बात से क्या आप तोहरे बन के मैं उदाहरण देख पा रहा था, क्योंकि प्रिय भाई बहन, अब मोए जो प्रिय भाई बहन दास ना लगो, आज मैं पुत्र एक हूँ। हालेलुया। और यीशु मसीह कल मैं तो अधिकार दे तो स्वर्ग पृथ्वी का अधिकार मेरे पास है। और एक पुत्र, परमेश्वर के पुत्र होने के नाते, प्रिय भाई बहन, जो दुष्ट आत्मा जो दुष्ट काम करत हो के ऑर्डर करे मोर अधिकार में है। हालेलुया। केवल मोर नहीं, बल्कि जितना जन यहाँ मौजूद रहा, आई तो सबकर अधिकार में है। हालेलुया। प्रिय भाई बहन, से लगिन किसी भी प्रॉब्लम के लगिन कोई परिस्थिति में रौरे के डराए के जरूरत नहीं, क्योंकि परमेश्वर कहल, आज रौरे दास दासी भी ना लगा, दास दासी ना लगा, बल्कि पुत्र पुत्री है का के कर परमेश्वर के। हालेलुया। ईश्वर के पुत्र पुत्री है का। तोरे डांटिक पर्वत, तोहर ऊपर कोई ब्लेम करेक नहीं परी शैतान, अब तोरे क्या हब्बी करेक नहीं परी शैतान। हालेलुया। क्योंकि परमेश्वर का दुख यदि भी आवी तो प्रिय भाई बहन, रौरे के लाइफ में लास्टिंग नहीं करी। हालेलुया। रौरे के जीवन में, शरीर में लास्टिंग नहीं करी, क्योंकि हमरे मन अब पहले की तरह मनुष्य नहीं रहली, हमरे पहले की तरह उस प्रकार के मनुष्य ना लगे, क्योंकि अब हमरे मन परमेश्वर के बेटा और बेटी बन चुकी मसीह यीशु के प्रभु कही करके स्वीकार करने के कारण, विश्वास करने के द्वारा। हालेलुया। प्रिय भाई बहन, धड़स रख अपने जीवन में, आनंद रख अपने जीवन में, साहस धर अपने जीवन में, भरोसा रख अपने जीवन में। हालेलुया, हालेलुया। प्रिय भाई बहन, क्योंकि परमेश्वर कहना में जब पुत्र है कि परमेश्वर के, आज बहुत सारे आदमी जो है कि है वो के बहुत दुख है, प्रार्थना करने के बाद भी चिंता, निराश, हताश, दुखी, आंसू, परेशानी, हताश, क्लेश, प्रार्थना आवाती संडे ओके, घर जाती निराश आई, दुखी आई, परेशान में आई, हैरत खराब है। हमारा सोच सोच के का हुई जिंदगी में, परिवार का हुई, टूट जाए, का हुई, बची कि नहीं बची, दिन दुनिया कैसे चली, बहुत सारे चिंता हमारे जीवन में है। क्यों ये सारी चिंता हमारे जीवन में है? क्योंकि हमरे अब तक माने के नहीं पड़ा थी कि हमरे परमेश्वर के पुत्र हुई चुकी। हालेलुया। और परमेश्वर कह, जो मेरा है वो तेरा है। उड़ाऊ के पुत्र के, प्रिय भाई बहन, ओकर भाई हर काहे काहे लाए, प्रभु हमने प्रभु तोय मोर से सदा, मोय तोर से सर्वदा हो, जो कहले वही कर लो। अब मोर भाई ये जा जरे फिर अलग पाप कर के अलग अब वो कर लगे तो एंजॉय करा थी। तब उस बाप कहला, जो मेरा है वो तेरा है। हालेलुया। तुझे पूछने की जरूरत नहीं है, जो मेरा है वो तुम्हारा है। हालेलुया। पूछे को जरूरत नहीं है, जो बाप के रहे को बेटा के रहे, अधिकार के साथ। हालेलुया। मोर प्रिय भाई बहन, से लगिन परमेश्वर के वचन कहेला, तोरे हारसमेंट नहीं हुआ, उदास ना हुआ, दुखित ना हुआ, धड़स रखा, साहस रखा कि तोरे अब गेरू गेरू नाथु गेरू ना लगी, अब सर्वशक्तिमान ईश्वर के बेटा बेटी। हालेलुया। डरावा नहीं, घबरावा नहीं। हमार डर एक ठू रहे लगे भाई, ए बाबा रे, का होई ओ, मैं गेलाक साल तो जाए रहो कने शांति देन क्या लो, गेलाक साल तो जाए रहो गिर जाए रहो, गेलाक साल तो जाए रहो जानी देख देला जे मोर पेट व्यथा में मुश्किल हो गेलो, गेलाक साल तो जाए रहो। हालेलुया। प्रिय भाई बहन, लेकिन अब इस साल तो हर साथ में नहीं होने वाला, क्योंकि हमारी सोच खराब हुई चुकी है। हमरे मन अपने आप के छोटा समझा दी। हमरे घर बनक परब की नहीं? यस, हमरे घर बनक परब। हालेलुया। मैं गाड़ी किने परबो की नहीं परमेश्वर? हाँ, गाड़ी किने परबे, क्योंकि परमेश्वर के पास से क्या चीज की कमी है? इस पृथ्वी है और इसमें की सारे वस्तुएं तो मेरा है, कह यीशु मसीह। हालेलुया। जिसे मैं आशीष देना चाहता हूं, कौन रोक सकता है? परमेश्वर कहेला। हालेलुया। प्रिय भाई बहन, जितनी जरूरतें हैं रौरे के जीवन में, आवश्यकता है रौरे के घर में, वो सारी चीज के परमेश्वर देखकर काबिल और पावर रखेला परमेश्वर। हालेलुया। केवल विश्वास रखे के नहीं पारिला हमरे मन कि जन होई कि नहीं होई, देवी कि नहीं मिली कि नहीं मिली। बहुत सारे आदमी मोके परेशान करे ना, मैं कहन कि मिली। हालेलुया। पिछले बारे के ठेगरी के बारे में शायद कही रहो नहीं रहे कही रहो। प्रिय भाई, मेरे एक बहन मोके सैटरडे में फोन करला कि 4 बजे लेखे कि हमार छेगरी जो अभी ना है और गिराक वाला भी रहे और कहाँ है जाएगा। खोज खोज के तंग हो गया। मैं कल प्रार्थना करा तो जा, 6 बजे तक तोर छेगरी आएगी। हालेलुया। घूमला घूमला गांव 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 थाने घर में 6, 6:30 बजे फोन करा थे, दादा नहीं आए। मैं कल और 1 घंटा बाकी है, टेंशन ना लेगा। और 7:30 बजे फोन करला, दादा नहीं आए। मतलब ओके, कोई बात नहीं, नहीं आए तो मिली, परमेश्वर के चढ़ाल जाए। हाँ, ठीक है। दूसरा दिन संडे प्रेयर में आला, कहला कि दादा नहीं मिले छेगरी। मैं कहलो प्रार्थना में चढ़ा दी, मिली, टेंशन ना लेगा। हालेलुया। एतवार क्रॉस कर गेलक, साजी बीत गेलक, सोमवार क्रॉस कर गेलक, मंगल क्रॉस कर गेलक। बुध दिन मोके बिहाने 10 बजे फोन करके कराते, छेगरी मिल गेलक, बेटी छुआ दी है। हालेलुया। बगल वाले गांव में प्रिय भाई बहन की रही है और लाइन के छुआ और माई के सहित सरेंडर करा थे। हालेलुया। प्रिय भाई बहन, मैं कहो ना कि परमेश्वर हमारे साथ में है, ईश्वर हमारे निकट है। एक व्यक्ति फोन करला कि मेरो एटीएम खोई गेला। कुतरा के रहे। प्रिय भाई, मोर एटीएम खोई गेला। ब्रदर, मोके पूरा 100% याद है, मैं राजगामपुर जाए रहो, एटीएम ढुक रहो, ओहे जगह में कुछ गड़बड़ हुई है। मैं कहा घर में है एटीएम न के घर में रखे, पूरा खोज के खंगेल सिराई छुई की। मैं कल और एक बार खोज। हालेलुया। और एक बार खोजलाक, 1 घंटा के बाद पत्नी यार फोन करा थे कि पास्टर नी तो मिलला। मैं कल घर में आए खोज। हालेलुया। मैं घर में परमेश्वर दिखाते। दूसरी बार हस्बैंड हरे आधा 1 घंटे के बाद फिर फोन न करला कि मिल गेला, फला के बाटे गिर रहे। हालेलुया। मोर प्रिय भाई, परमेश्वर के वचन कल हमारे विश्वास के जो है कि अपने जीवन में करे के नहीं पारे। बाइबल कहेला, प्रिय भाई बहन, हमरे यदि देखा ना पढ़ा, मैं निजे पढ़ा तो तोहर मन डिस्टर्ब हुई, बाद में पढ़बा। मार्क के लिखित सुसमाचार 11 अध्याय के 12 पद में लिखल जाए। प्रत्येक जने के एकटु କାଗଜ କଲମ ଧରିକିରି ଆସିବ ଆଉ ରେଫରେନ୍ସ ଯୋଉ ଦିଆଯିବ ସେଇଟା ଲେଖ। ହାଲେଲୁୟା। ସେ ସବୁ ଲେଖିଦେବ, ଘରେ ଯାଇକରି ପଢି ଦେଖ। हालेलुया। तो बाइबल कह हिया, मार्क लिखित सुसमाचार 11 अध्याय के 12 से लेकर, दूसरे दिन जब वे बेथनिया के और निकले तो उसको भूख लगी और दूर से अंजीर का एक हरा पेड़ देखकर निकट गया कि यहाँ जाने उससे कुछ पाए, पर पातों को छोड़ कुछ ना पाया, क्योंकि फल का समय ना था। इस पर उसने उनसे कहा, अब से कोई तेरा फल कभी ना खाए। और उसके चेले सुन रहे थे। बाइबल कहले डोमेर गाछ में यीशु मसीह पहुंचलक बिहाने बिहाने और प्रिय भाई बहन, हरा पत्ता देखला कि बढ़िया हरा पत्ता है। तो यीशु मसीह उस गाछ नीचे जाके देखा थे तो डोमेर गाछ में एक भी फल लगे। तब बाइबल कहल यीशु मसीह नाराज हो गेलक और यह लिखल है उस समय भी फल कर भी नहीं रहे। यीशु मसीह कहला कि आज के बाद तो फल कोई नहीं खावे, ऐसे तो कभी नहीं फल हुए। इस बात को कर चेला मन सुनात रहे। हालेलुया। बाइबल कल दूसरा दिन उसी रास्ता से जब वो मन क्रॉस करा थे, घुरा थे, तो लिखा रहे प्रिय भाई बहन 11 के 20 पद से, फिर भोर को जब वे उधर से जाते थे तो उन्होंने उस अंजीर के पेड़ को जड़ तक सूखा हुआ देखा। पतरस को ये बात स्मरण आई और उसने उनसे कहा, हे रब्बी, देखिए, अंजीर का पेड़ जिसे तू श्राप दिया था सूख गया है। जे प्रभु कह जो तो अभिशाप दे रही गाछ के, वो सूख जाए, सूख करके पातों तक गिर जाए। पातों तक दूर के बाद बकला भी फाइट करके प्रिय भाई नीचे जोड़ी जड़ाई गिर जाए। हालेलुया। यीशु मसीह कल यीशु ने उनको उत्तर दिया, परमेश्वर पर विश्वास रखो। मैं तुमसे सच कहता हूं कि जो कोई इस पहाड़ से कहे तो उखड़ जा और समुद्र में जा पड़ और अपने मन में संदेह ना करे, वो वरन प्रतीति करे कि जो कहता हूं वो हो जाएगा, तो उसके लिए वही होगा। इसलिए मैं तुमसे सच कहता हूं कि जो कुछ तुम प्रार्थना करके मांगो तो प्रतीति कर लो कि तुम्हें मिल गया और तुम्हारे लिए हो जाएगा। प्रेज the Lord. यीशु मसीह इस बात के कहला, प्रभु कैसे न होई गेला, कैसे? तब यीशु मसीह कहेला कि जो तुम यदि विश्वास करबे और संदेह नहीं करबे तो इस पहाड़ के कहा भी जा उखड़ जा तो उखड़ करके गिरी। तो जब भी प्रार्थना करबे तो संदेह ना कर, प्रतीति कर ले कि हाँ, मोके मिल चुकी है। हालेलुया। मिल चुकी है, मैं चंगा हुई गेलो, मैं आशीष पाई चुकी है, मैं बरकत पाई चुकी, मैं ईश्वर के पुत्र है, मोर साथ में अनहोनी नहीं हुई। हालेलुया। जो विषय को डर रहे, गम है, भयभीत हूं मैं, उस विषय को इजीली काम हुई। हालेलुया। परमेश्वर कहल तुम इस बात को विश्वास कर ले, प्रतीति कर ले इस बात को, इस बात के मान ले। आज प्रिय भाई बहन, बहुत सारे क्रिश्चियन है। कि प्रिय भाई बहन, एक बिगड़ल जिंदगी जियात है। प्रिय भाई बहन, एक प्रकार के हरसमेंट भरा दुखी जिंदगी जियात है, क्योंकि उमन की यकीन नखे परमेश्वर के ऊपर। प्रभु का करी, प्रभु बने, प्रभु का मुखे दे, परमेश्वर का मोर लगिन उस सारे आशीष करी। लेकिन यीशु मसीह कहल, जो कुछ तुम मांगा थी प्रतीति कर ले। हालेलुया। सबसे बड़ा विषय अपने जीवन के रह के विश्वास। हालेलुया। प्रिय भाई बहन, बहुत सारे आदमी कहे ना कि इस समय हमरे के जानी हफ्ता के का हुई, मैं तो समझे के नहीं पा था, काम धाम मिली कि नहीं मिली, मगर पता नहीं चला थे, जैसे सिचुएशन लगाते, वर्षा पानी है तेन दुनियादारी। हालेलुया। तो नहीं मिली। रौरे जो सोचा थी, रौरे के साथ पूरा हुई, यदि आई संपूर्ण विश्वास करके जाती कि नहीं, मोर काम धाम ठीक चली, मुझे विश्वास है परमेश्वर मुझे दे तो ठीक चली। देख लो, विश्वास कर लो। हालेलुया। हालेलुया। पिछले हफ्ता बहुत बीमार से मार में होत रहा, इस हफ्ता भी शायद बीमार से मार, लेकिन लगा थे कटी कटी ही बथा शुरू होते। हालेलुया। तो बथी। हालेलुया। परमेश्वर का तुम्हें जो मुंह में विश्वास कराती, जो अंगीकार कराती, जो जीवन में, वो तोर जीवन में हुई। यदि आइज रौरे विश्वास कर प्रभु के पुत्र है को मैं और ईश्वर मोके आशीर्वाद दी है, मैं अधिकारी है को परमेश्वर के आशीष के, तो कंपलसरी रौरे के जीवन में आशीष अधिकारी हो सकी। हालेलुया, हालेलुया। प्रिय भाई बहन, इस प्रकार के बात है कि जैसे कि बहुत सारे सरकार के नियम कानून बन चुकी के, बहुत सारे चीज हमारे लगिन सरकार दे चुकी है, लेकिन ऑफिस उन्हें से हमारे के नहीं मिले ना। क्यों? क्योंकि हमारे के मालूम नखे। हालेलुया। ओइ लगे नहीं मिले, लेकिन मालूम चलल पीछे हमरे के मिले। अब टीवी है, समाचार मन है, से कारण से हमरे के द्रौरी मन के जितना लेडीज मन आई, बहन मन, माई मन, उमन के 5-5 हजार रुपये मिल रहा। हालेलुया। क्योंकि अब सुना थी कि सरकार घोषणा करी कि 5,000 मिली गई है। अगर नहीं जानता तो फाका में जाता है। हालेलुया। नहीं जाने के कारण जाता। उसी तरह प्रिय भाई बहन, हमार परमेश्वर हमरे के सब कुछ दी है, A to Z वही। लेकिन जो विश्वास करब, रौरी के साथ घटी। प्रिय भाई बहन, क्यों परमेश्वर तोहर भलाई के लगे नहीं सोची? कौन सी बाप है कि ओके रोटी मांगी होले पर ओके पखन ले खा कही के दी? तो परमेश्वर क्यों करने दे? क्यों नहीं चाहिए कि तोहर घर बनो कही करके? क्यों परमेश्वर नहीं चाहिए कि तोहरे अब बहुत पैदल चल गाड़ी एखन समय है, उस प्रकार गाड़ी एक ठो मिल जाओ? हालेलुया। परमेश्वर क्यों नहीं चाहे कि रौरे के भलाई हो? क्या परमेश्वर रौरे के दुश्मन है कि क्या? नहीं। हालेलुया। परमेश्वर हमारे सारी चीजें, सारी बातें हमारे जीवन के लेकिन पूरा करें। और प्रत्येक व्यक्ति खड़ा हुआ। प्रिय भाई बहन, अपनी प्रार्थना के समर्पित करो। आज धरज रखा, आज विश्वास रखा। मोर प्रिय भाई बहन, प्रत्येक भाई बहन जितना भी यहाँ मौजूद रहा, तोहरे मन मामूली आदमी ना लगा। हालेलुया। अपने मन में इस बात के ठाना कि तोहरे मन मामूली और छोटा और दुर्बल और कमजोर और गिरा हुआ इंसान ना लगा। हाँ, पहले रही। हालेलुया। लेकिन याद रखा, हमरे काटल टूटल भंगल ये के प्रिय भाई बहन, डाली के समर फेंका चुकी, कोई नहीं पूछत रहे हमरे के, कोई कैसे नहीं कहीं कर भी नहीं जाता रहे, का कराथिस कहीं करके भी हमरे के नहीं जाता रहे, कभी नहीं पूछत रहे। लेकिन मोर प्रिय भाई बहन, मैं बताए चाहो ना, किसी ने उस डाली को उठाए करके ऐसे जेर के साथ में जोड़ दिए है, उस डायर के साथ में, जो पत्ता कभी नहीं मुरझे। हालेलुया। प्रिय भाई बहन, हमारे टूटल रही, आइक में झोंके वाला रही, आइक में हमारे जले वाला रहे, लेकिन कोई आइन के हमारे उस डायर के जो फेंकल रही, उस डायर के लाइन को जीवित और बड़ा पावरफुल डायर के साथ में हमारे के ज्वाइन कर दी। Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. अब हमारे फल फला, हमार पत्ता हरा होई। Amen. प्रिय भाई बहन, हमारी भी जिंदगी है और वो है कि यीशु मसीह जो परमेश्वर के साथ में हमरे के जोड़ दी है। हालेलुया। प्रिय भाई बहन, और हमरे सुखने को नहीं, आज हमरे मरने वाला ना लगे, हमरे मन गिरने वाला ना मन में से ना लगे, हमरे छोटा और दुर्बल मन में से नहीं, हमरे बढ़ाओ और आगे बढ़ाओ और उन्नति की ओर जाने वालों में से है, क्योंकि हमारे जड़ इस समय परमेश्वर से जुड़ जाए। Amen. Hallelujah. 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 ओए लेकिन प्रिय भाई बहन, परमेश्वर कहले, यदि तो विश्वास करबे तो परमेश्वर तोर लगिन भला करे जाथे, तो वाकई में तो जीवन में भला हो जाथे। हालेलुया। तो यदि विश्वास करबे, तोर घर के हालत परिस्थिति बदले जाथे, तो परमेश्वर वाकई में तोर घर परिस्थिति के बदले जाथे। हालेलुया। तोर जीवन में उन्नति, कुछ नया परमेश्वर करे जाथे। यस, विश्वास रहती करा थी, परमेश्वर और एक जीवन में कुछ नया और बड़ा अद्भुत काम करे जाथे। हालेलुया। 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 और प्रिय भाई बहन, रौरे के दुख के बदले परमेश्वर आशीष देख जाते, रौरे के परीक्षा के बदले रौरे के जीवन में बढ़ोतरी देख जाते, रौरे के जीवन के न्याय बनाए जाते। और प्रिय भाई बहन, हालेलुया। हालेलुया। बोले परमेश्वर कहे तो संदेह ना कर, परमेश्वर के विश्वास रख। हालेलुया। बहुत सारे आदमी कहीं प्रार्थना करे तो का हुई, कितने दिन प्रार्थना करबो, कितनी समय प्रार्थना करबो, प्रार्थना जाते हो फिर भी मोर कंडीशन वही है, क्योंकि ई मन में ठैल नहीं कि मोर कंडीशन वही है, वही लगे हमार कंडीशन वही है। हालेलुया। हालेलुया। प्रिय भाई बहन, यदि आज विश्वास करके अपनी घर वापस जाओ कि मोर जिंदगी बदली और मोर जीवन के परमेश्वर बदले और चेंज करी, तो परमेश्वर चेंज करी। हालेलुया। और प्रत्येक व्यक्ति अपनी आंखों के बंद करा, अपने मन के विश्वास के मजबूत करा, अपने विश्वास के दृढ़ता में रखा। प्रिय भाई बहन, तोरे घबरावा नहीं, तोरे डरावा नहीं, तोरे व्याकुल ना हो मत। प्रिय भाई बहन, जितना भी मौजूद रहा और मैं विश्वास करो ना रौरी माने इसके वचन से बहुत कुछ सीखा पाही। प्रिय भाई बहन, और शैतान रौरे के डरवा के नहीं परी, रौरे के मन में आय करके कहे के नहीं परी तो बहुत छोटा आदमी है किस नहीं परवे, और रौरे के कहे के नहीं परी तो साथ में कुछ होवी नहीं, तो के कुछ नहीं मिली तो ना चिंता कर, तो चिंता कर, तो फिकर कर, तो जिंदगी का होए, तो गेले तो खत्मा है, तो परिवार टूटी, तो घर टूटी, तो काम टूटी, तो नौकरी गई, तो सब कुछ खत्म हुई, तो सबने कुछ नहीं बची। याद रख, इस प्रकार शैतान आय करके रौरे के डरवा के नहीं परी, जबकि रौरे के मन बल स्ट्रॉन्ग कर। प्रिय भाई बहन, आमीन। प्रिय भाई बहन, रौरे के घर के परमेश्वर चेंज करे जाते हैं, परमेश्वर रौरे के जीवन के चेंज करे जाते हैं, रौरे के जीविका के चेंज करे जाते हैं, रौरे के पारिवारिक परिस्थिति के परमेश्वर न्याय और परिवर्तन के रूप में परिवर्तन करे जाते हैं। और प्रिय भाई बहन, रौरे के खत्म हुई बीमारियां, रौरे के दर्द खत्म हो जाते हैं, रौरे के समस्या खत्म हो जाते हैं, रौरे के घर के कलह लड़ाई खत्म हो जाते हैं, रौरे के घर के जो युद्ध खत्म हो जाते हैं, रौरे के घर के विवाद जो है कि सॉल्व हो जाते हैं। और प्रिय भाई बहन, रौरे के कोर्ट कचहरी के काम सॉल्व हो जाते हैं। और प्रिय भाई बहन, रौरे के भाई बंधु के डिस्टर्बेंस सॉल्व हो जाते हैं। और प्रिय भाई बहन, रौरे के जीवन के सारी बातें सॉल्व हो जाते हैं। और प्रत्येक व्यक्ति, जितना भी मनुष्य यहाँ मौजूद रहा, जितनी परिवार रहा, जितनी भाई बहन मौजूद रहा प्रभु के सम्मुख में, आज याद रखा, ध्यान रखा कि परमेश्वर और के अपनी बेटा बनाई चुकी, अपनी बेटी बनाई चुकी है। तो मन अब विदेशी ना लगा।